एह् जै देआ महाराज, अज्ज माड़े चौंके च आलू ते फ्राशबीन दी फलियें दी सब्जी बना दी ऐ। फ्राशबीन दी फलियें दी सब्जी तुस भाएं जि'यां मर्जी बनाओ, भाएं सुक्की बनाओ, भाएं तरी आह्ली बनाओ, पर रोजा दी इक कौली सब्जी जरूर खानी चाहिदी। एह् फलियां साढ़े बीपी ते शुगर गी कंट्रोल करदियां न। इं'दे च बड़ी गै मात्रा च कैल्शियम ते कन्नै एंटीआक्सीडेंट्स पाए जंदे न ते एह् फलियां साढ़े बैड कोलेस्ट्रॉल गी घटाइयै ते साढ़े दिला गी बी मजबूत रखदियां न। आलू पतले पतले लम्मे लम्मे चीरी लैने। मुट्टे जेकर चीरे दे होन ते फ्ही ओह् गलने च मता टैम खंदे। फलियें गी तुस जनेही मर्जी शेप च चीरी लैओ, भामें सिद्धियां ते भामें डींगियां त्रेडियां, लम्मियां ते भामें छुट्टियां, पर जिसलै एह् बनदियां न ते इं'दा बड़ा गै सोआद होंदा ऐ। भाएं सुक्कियां बनाओ ते भाएं तरी आह्लियां बनाओ, भाएं थोम, अदरक, गंढे, टमाटर पाइयै बनाओ, हर इक दा अपना अपना सोआद होंदा ऐ। पर कदें कदें रैसिपी थोह्ड़ी जेही चेंज करियै बनाओ ते सोआद बधी जंदा। फलियें गी चीरने कोला पैह्लें धोई लैना चाहिदा। कोई बी सब्जी होऐ, उसी चीरने कोला पैह्लें धोई लैना चाहिदा। उ'आं बी फलियां कुंगलियां होंदियां न, ते चीरने दे बाद च जेकर धोवो ते फ्ही इं'दा पानी गै निं सुक्कने औंदा। इक कड़छी सरेआं तेल भखाइयै ते थोह्ड़ा जेहा ठंडा करी लैना। तुसेंगी पता, भखे दे तेला च कोई बी चीज पाओ ते ओह् सड़ी जंदी, तां करी तेला गी थोह्ड़ा जेहा ठंडा करी लैना। एह् सैल्लियां मर्चां, मर्चां सैल्लियां होन जां साबतियां सुक्की दियां लाल मर्चां होन, इ'नेंगी चीरा कराइयै गै तड़के च पाना, इ'यां निं पाना चाहिदा। चीरा नेईं कराए दा होऐ ते मर्चां जेह्ड़ियां न पटाकी जंदियां ते तेल दियां छिट्टां मूंहां पर पौने दा डर रौंह्दा। बस थोह्ड़ियां जेहियां गै भुन्ननियां मर्चां ते कन्नै कन्नै गै आलू पाई ओड़ने बिच। अद्धा चिमचा जीरा, चौथा हिस्सा चिमचा पीह्ती दियां लाल मर्चां ते चौथा हिस्सा चिमचा गै बसार। जीरा असें आलू पाने दे बाद च पाया ते जिसलै आलू भुज्जने ते कन्नै गै जीरा बी भुज्जी जाना। आलूएं गी शैल करियै भुन्नी लैना। आलूएं उप्पर ढक्कन हैन्नी देना, इ'नेंगी खड़े सेका पर गै भुन्नना। दम लोआने कन्नै आलू गली जंदे ते फ्ही जिसलै फलियां पानियां बिच ते रेड़े मारने कन्नै आलू उसलै भुरी जंदे, टुट्टी जंदे आलू। आलूएं गी भुन्नी लैना पैह्लें, फलियां ते झटपट गै भुज्जी जानियां न। आलू ते फलियां जेकर कट्ठे तड़कै पाए दे होन ते फलियां झटपट गली जंदियां ते आलूएं गी टैम लगदा ते आलूएं च फिर कन्नै कचैन जेही औंदी। आलू हून साढ़े भुज्जी गे न ते हून पानियां असें इं'दे च फलियां। फलियां पाइयै ते खड़े सेका पर गै असें लोआना। ते जिसलै एह्दा पानी सुक्की जाह्ग ते फ्ही सब्जी च लून पाना। जेकर लून पैह्लें पाए दा होऐ ते सब्जी गलियै ढिल्ली होई जंदी ते एह्दा रंग रूप बी शैल निं रौंह्दा फ्ही। आलू पीले पीले होन ते फलियां सैल्लियां सैल्लियां होन ते सब्जी शैल लभदी। सुक्की गेआ पानी सब्जी चा। इक चिमचा लून पाना बिच ते परतियै झस्स लोआई लैना। हून फलियां बी भुज्जी गेइयां न साढ़ियां आलूएं बिच। एह् दिक्खो हां, कनेहा शैल रंग रूप ऐ सब्जी दा। हून इं'दे च अद्धा चिमचा गर्म मसाला ते सैल्ले ब्यूना दे पत्ते पाइयै ते सब्जी साढ़ी त्यार ऐ खाने आस्तै। ब्यून बी चीरियै गै पाना। आलू फलियें दी सब्जी तुस कुसै बी ढंग खाई सकदे ओ, भाएं तुस इसी न्हारी बिच खाओ, भाएं सोहारी बिच खाओ ते भाएं रातीं बेल्लै खाओ। असें ते रातीं खानी ऐ हून फुलकें कन्नै। कनेही लग्गी तुसें साढ़ी सब्जी ते कनेहा लग्गेआ सब्जी दा रंग रूप, कमैंट करियै जरूर दस्सेओ मड़ो। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।